अपन पेटों में खाए के मांगे और पूछबा कि क्या मांगबो तो जिनके भी देव को यहाँ दे तो हम क्या अपन बेटा भाई समझ के पूछबा कि क्या मांगबो तभी वाला हमार घरों में आधा किलो चाउर बा आ चाहे आटा बा हम इनकर तार खेला देखनी और हम जाए आ जाकर हम लुका जाए हम लिया के ना दम तू करबा का तो ये बताओ नाग बाबा जे आधा किलो चाउर आधा किलो आटा हे जे लिया के ना दी जे हमारा तार पेट में लात मारी वो पापी से तू पूजा केत्र मंगबा यही तरह तब बात निमत कहियो कि मादारी वाला पहले का ना समझले रहल तो सब लइका बोललो के देम सन जोर से बोलो ए नाग बाबा सब कोई दिए जा कोई आदमी बहाना ना करी ए तू लुका जीवो मकर है लुकाए ना दियो आज माँ के देख लियो आदमी के आँख में पलक खोला दे मकरी लोग के आँख में पलक नहीं के अपना अपना हाथ से आधा किलो चाउर दे के बा ना तो आधा किलो आटा दे के बा आज जो आदमी कही कि हमारा लगे बा हम लिया के ना दे तू पापी से तू पूजा केत्र मंगबा बतला दे एकदम केत्र मंगबो यही तरह बात निमत कहियो कि माता वाला पहले का ना समझले रहल त सब लइका बोललो के देम सन जोर से बोलो ए नाग बाबा तू सब कोई के छीनो सब कोई को हटे जा देवे के देखा कौन आदमी लिया के देता थे आ कौन आदमी जाके जा लुका जाता थे अल्लाह देखा भैया एकर जोर हो के देखल ई त नागवा हटे नगिनिया में बिया देखला दे तुम सब आदमी देखल ए नाग बाबा तू आवे है में ना गुस्सिया में सब आदमी लिया के जाती कोई आदमी बहाना ना करी आवे में ए गुस्सिया मत चला में बैठ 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 बोल दलो के देम सन सब कोई दी हमके मत काटो जोन आदमी रख के बहाना करी ओकरा के तू चिन्हत रह हम एजा कोई के नहीं चिन्हत चला में बैठ तू आवे में बैठ सब आदमी दी आ हमरा तरह पेट में लात कोई आदमी ना मारी बैठा में बैठ गर्जा मत बैठा में बैठ सब आदमी लिया के दिए जा कोई आदमी बहाना ना करी हला नगिनिया के देखल